इस्राएल्युल कनान मलकेमा उंदेर साम फेरली जको एज। यहोवा देव मोशाने हक दिनो जूं इस्राएल्युल करन मलकेन व्यांट लिदे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, यहोशुआ ग्रंथ 13मो हासेमारी खबरे उन सांभळो। ये हासेमा यहोशुआ डोकरा वेगो जूं दिकारो छे। अगडी हारीती सांभळो। यहोशुआ डोकरा वेगो जना यहोवा देव वोने हनु हक दिनो, तू वारसेक दाड़े डोकरा तमार साम फेरलेने उजे अस्मान मलक छ कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, यहोशुआ ग्रंथ 13मो हासेती 22मो हासे लगु जमीन हासा पाड़ेर खबरे लकान छे। आदिकांडम 48, 49मो हासेमा, द्वितीयोपदेश कांडम 33मो हासेमा छ जूं, अत जमीन हासो पाड़न जेर जको लेलेरे छे। देवेर प्रवचन वातेर नई ये जमीउने यहोशुआ हासो पाड़न इस्राएलीन देरो छे। रूबेन, लेवी गोत्रेमेने उंदेर चालगो जको चरित्रार नईज हासो आयो। अब यहोशुआ डोकरा वेगो। अब ऊ फाजेन चला सकेनी। ऊ व्यार करेर कांई भी छेनी। जमीन हासो पाड़ेर मातर छे। इस्राएल्युल अतरा दाड़ अडबीमा चालते आये। अब कांई को, दूध मंगाळेर तेल व्यारन जारो जको मलकेमा पुंचे। हनु देखतो र जनाज यहोशुआने 110 वरस आन पड़े। इस्राएल्युल धरगडिया वागदान जमीन आवते खम कनान मलकेने केंद्र वेन छ जको जागेन पकड़ लिदे। उत्तर राज्यमेर राजेउन जीत नाके। फिलिप्पी पत्रिका 3मो हासो 12मो हारीमा पौलु को, म अब्बज एमा जीत लिदो कन केमा भरपूरो लिदो कन केरो कोनी। पण केरवास क्रिस्तु मन जीत लिदो को, वो इनामेन पावणो कन भावटी कर्रो छूं। म भावटीर वास कोशिश कर्रो छूं, कसन कतो क्रिस्तु येर आंगज मारमा भरायो। देव यहोशुआती आंगज कतराई को आचो को, तम धप मेलो जको जमीने तमार वज्जु करू छूं कन। लपण इस्राएल्युल देव दिनो जको सेने उंदेर साम फेरलिदे कोनी। कतो छ जको धेर कन केलेताणी आंग धासन जारे कोनी। इस्राएल्युल उंदेर साम फेरली जको जमीने यहोशुआ देवेर ज्ञानीती रेताणी हासो पाड़न दिनो। अडाई गोत्रेमेने आंगज योर्दानेर उगमणी साम छ जको जमीन दिनो। ये अडाई गोत्रेमे कुण कतो रूबेन, गादु, मनस्सैर आदो गोत्रम। लारेर 9.5 गोत्रेमे योर्दानेर पडवेटी साम छ जको जमीने हासो पाड़लिदे। उंदेर नाम मनस्सैर आदो गोत्रम, यूदा, एप्राइम, बेन्यामीन, शिम्योन, जबुलोन, इशाकर, आशीर, नप्ताली, दानु, ये से सदा 12 गोत्रमे। ओर पचे आसरो छ जको शारे, पुजारियुर, लेवियुर शारे, लार रेगी जको जमी, कुणस कतो फिलिस्तीलेर से जागे। ये हासेमा जमीउर नाम, जागेउर नाम, गोत्रमेर नाम आचो लकान छे। देव को, सीदोनीयुलेर सेने इस्राएलीर मुणागेती भड़का दूछूं कन। यहोशुआ, म तोन हक दिरो जूं, इस्राएलीने जेर हासो जेने हासो पाड़न देणो। मोशा को जूं, रूबेनियुल, गादियुल, उगमणी साम परलेवडी उंदेर हासोन लेलदे। सेन हासो छ लपण लेवी गोत्रमेन मोशा हासो व्यांटो कोनी, हासो दिनो कोनी। कांई वास कतो इस्राएल देव छ जको यहोवा उंदेती को जूं, ऊज उंदेरो हासो, ऊज उंदेर स्वास्थ्यम। योर्दानेर उगमणी साम छ जको जमीउमा गोरलिउन आचो पाळे वासु, उंदेन वते चरायर वासु वारसेक मेता छे। जेर वासुज ये अडाई गोत्रमे ये जागेन खातर करलेन वतज हम निवास करांछा कन मोशाती के। ये हनु रेरो मोशान आचो छेनी, लपण उंदेर खातरेर नई उंपरे ये जमीन उंदेन दिनो। ये जमीन हासो पाड़न देरो बोजा यहोशुआन देव हवाल किदो। यहोशुआने ये जमीर बारेमा पक्कोई मालम छे जेर वासुज येन देव दिनो। लेवीर गोत्रमेन जमी जाग रेनी, उंदेन देवज से, वो देवेर सेवक। रूबेन, गादु, मनस्सै आदु गोत्रमे वाळ से योर्दानेर उगमणी साम उंदेर हासो लेलदे। मोशा इंदुने आंगज हासो पाड़न देनाको। एप्राइम, मनस्सै आदो गोत्र मातर उंदेर बाप को जूं हासो लिदे। लारे से गोत्रमे चीटी घालन उंदेर हासो वो लेलदे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, याकोब भक्तिदार ओर बेटबेटाउन सेने वो ढैं बलाताणी आशीष दिनो। हनुज मोशा सदा 12 गोत्रमेने आशीष दिनो। ये दोई असिजे प्रवचन वेताणी छे। वो से चीटी घाली देतोई देवेर प्रवचन वातेर नैज जेर हांसो जेन आयो। इस्राएल्युल उंदेर साम फेरलेने उची कतराईको जमी जाग छे हनरो तोई विश्वासमेती यहोशुआ आंगज उंदेन हांसो पाडन दिनो। हाव भाईबंदो, आंग हापण पायेन जारे जको सेने अब्बज पारे जूज हापण विश्वास करनो। देव दूंकन को जको देनाको जूज हापण विश्वास करनो। जनाज वसे हापण विश्वासमेर वडिती कमालाचा, पावाचा। ह्यासेमा उज्जे खबर कांई कतो गोत्रमेर नायक कसेक छ को उंदेन आयो जको जमीर हांसो सदा हनु छे। केणो कतो योसेफ भक्तिदार आदमी, ओर बेट बेटा छ जको एप्राइम मनसेने आच जमी आयो। हनु उंदेर गोणेर नई उंदेर जमीर हांसो सदा आयो। मनसेर गोत्रम दी हांसो वेगो। ओमा एक कांईको योर्दानेर उग्मणेर परलेवडी रेगो, उज्जेको कांईको पडमटिना अनपडो। लेवियुल देवेर सेवक वो, जेरवासु वसे एका जागे पर रेर छेनी। लेवियुलेन कांई चावणो को से सदा लारेर गोत्रमे वाळस देणो। अब 14मो हांसेमारी खबरे उन सांभळो। इस्राएल्युल कनान मलकेमा उंदेर साम फेरली जको एज यहोवा देव मोशाने हक दिनो जूं इस्राएल्युल करन मलकेने व्यांट लिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, मोशार दाड़ेमाज देव ए जमीने हांसो पाड़ेर करारेन नियम किदो। ओर पछ यहोशुआ वो करारेने कांई बदलायो कोनी। भाईबंदो, हापण देवेमा विश्वास, भक्ति रकाड़ा जेर पछे देव को जको से करनो, वो हापणने खातर रेदे, मत रेदे। देवेर वातेर नई चाले वाळज ओर भक्तिदार, विश्वासीदार। यहोशुआ ग्रंथ 14मो हांसो 6मो हारीती 12मो हारी लगू। यूदार जाते वाळ गिलगालुमा यहोशुआ ढै आये जना कालेब वोती हनु को, कादेशु बर्नेमा देवेर भक्तिदार मोशाती यहोवा देव मार बारेमा तार बारेमा को जको वातेन तू वळखची। मलकेर जाडा मालम करलेर वासु यहोवा देवेर सेवक छ जको मोशा कादेशु बर्नेया मांयती मन मेलो जना मन 40 वरस, म केती न चमकन जूं, म दिटो जको दिटो जूंज, वन मालम किदो। मार बराबर निकळन आयो जको मार भाई वो जनेवुर दलेन काटो किदे। म मार देव छ जको यहोवाने पूरो मन्नेती विश्वास किदो। ओ दाड़े मोशा स्वागन करन को, तू तार देव छ जको यहोवाने पूरो मन्नेती विश्वास किदो जेर वासे, तू धप मेलो जको जमी सासी तोने तार वेलेवाळेने हर घड़ी रचे। यहोवा देव को जूं, यहोवा देव वात को जनाती इस्राएल्युल अडबीमा चाले जको ये 45 वरस ऊ मने बंचाड़न जतन करन छे। ई देख, मन अबे 85 वरस। मोशा मन मेलो जना मन कतरा जोर ताकत रको, आजेर दाड़े लगू अतरा जोर ताकत छे। व्यार करेन वतो कांई, आवतो जावतो रेन वतो कांई, मन आंगेर अतरा जोर ताकत छे। जेर वासुज ओ दाड़े यहोवा देव को जूं ई गटलार जागेने मन द कन विनती किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आचो सांभळो अते यहोशुआ कालेबुने जमी व्यांटन दिनो जना 45 वरसेर हेटे देव किदो जको वागदान वात चालगो। देवेर वात जरूर चालचे। देव भारी नम्मकमेरो वेताणी छे। लपण हापण विश्वासेमा काटो रेणो, जनाज देवेरो काम वचे। देवेमा विश्वास रकाड़े लारज हापण विश्वास जोर पान काटो रांचा। कांईको विश्वास किदे कतो विश्वास किदे जूं रेर छेनी। कालेब कन क जको आदमी देवेन पूरो दल्ले मनेती धोकीवाळो आदमी। जेर वासु देव वने आशीष देन हेब्रोन वन दिनो। आजेर दाड़े लगू ऊ जाग वोर साम छे। हेब्रोन जाग कालेबुन आयो। ई कालेब सासी मोटो आदमी। ऊ चालगो जको चरित्राने भूल जावचे। हनुज सासेन ग्रहण करचे, हरदे रकाडचे। आंगेर दाड़ुमा हिमतेती आंग धप मेलन जावचे। दानु ढैंती बेर्शेबा ताणु मलक सारी से गोत्रमेन व्यांटे। रूबेन, गादु, मनसेर आदु गोत्रमे योर्दानेर परलेवडी उग्मिणे साम रचे। अतेती निकळन उत्तरेमे साम जावतो शिम्योन, यूदा, बेन्यामीन, इप्राहिम, मनश्शे, इश्शाकर, जबुलोन, नप्ताली, आशेर, दानु गोत्रमे रचे। कालेब ओर पूरो दलेती देवेन धोको जको आदमी, जेर वासुज घण उम्रे लगु बंचन छे। कालेबुने अब 85 वरस, अतरा वरस आयतोई, अतरा वरस रतोई, उजी मुट्यार वेन छूं कन केरो छे। जून पीढ़ीवाळ से सदा अडबीमा नास वेगे, उंदे मांयती ई कालेब यहोशुआज बंचन छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, ई कालेब विश्वास करन नमो जको कांई कतो इस्राएल्युल से सदा कनान मलकेमा जावच कन ऊ नमो जूं अब इस्राएल्युल से सदा कनान मलकेमा आन छे। ये कालेब सासरी भरोसाती छ जको आदमी, जेर वासुज अतरा बुढ़ाउप्र सदा आचो ताकतेती जोरेती भरान छे। देवेर साम देखतो नवो जोरेन पायो जको आदमी ई केती चमकेनी। हाव भाईबंदो, एक विश्वासी देवेमा रतो ऊ जीतन आवचे, केती चमकेनी, ऊ जीतेर हिम्मत वन रचे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, तार विश्वास कसेक छे? भरोसाती छे के? हनु रतो तू नसीबदार। कालेब हेब्रोन जागेन टाळ लिदो। हेब्रोन कतो भळन रेरो कन अरत। अब्राहम भक्तिदार हेब्रोनेमाज रेन देवेती आचो दोस्ती केदो। अब कालेब वो जागेमा रेणो कन कुंत लिदो छे। ई कालेब देवेर सेवक, जेर वासुज हेब्रोनेन खातर किदो। वत खराब मांद आदमी रो तोई उंदने न चमकजूं, उंदने भड़का दुचूं, उंदने नास करूचूं कन केरो छे। भाईबंदो, हापणेन सदा स्वर्ग लोकेर हेब्रोन छे। एमा हापण जावणो कतो, एमा हापण रेणो कतो, पवित्र आत्माती भरावणो, पवित्र आत्मा हापण साथ सोपत रेन चलावणो, पवित्र आत्मा हापणेने आचो रेन चलावजूं देवेन अर्जी करनो, पवित्र आत्मा हापण रेताणी खुशी पाव करनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यहोशुआ ग्रंथ 15-16 हंसीवमा हापण देखांतो, ये हंसीवमा यूदा जातिवुर गोत्रमेर पाड़ावुर चिट्ठी आयोजूं जमीन हंसा पड़े जको खबरे, जेर वाटा जेने छ जको खबरे छे। देव दिनो जको वागदान जमीने गोत्रमेने यहोशुआ हंसो पाड़न देरो छे। 15मो हंसीमा यूदार गोत्रमेने आयो जको जमीर खबरे छे। 16मो हंसीमा एप्राइमीर हंसो छे। 17मो हंसीमा मनस्साईर वाटा छे। 18-19 हंसीमा शिमियोन, जबुलोन, इस्साकर, आशीर, नप्ताली, दानु गोत्रमेने आयो जको जमी छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेर पवित्र ग्रंथीमा से खबरे आचो लखान छे। कालेब लिदो जको जागेमा अनाक्युल वसन रे। कालेब उमरेर वडिती डोकरा वेन रतोई आत्मार जोरेती भरान छ जको आदमी, दुश्मनने जीतुचु कन क जको विश्वास, हिम्मत ओरमा काटो छे। ये हंसीमा यूदा गोत्रमेने आयो जको जमीर मलकेर खबरे से लखान छे। ये हंसीमा ओत्निएलेर नाम आयो। यहोशुआ मरगो जना ओत्निएल अगडीरो नायक वो। न्यायमेर ग्रंथ 1मो हंसो 13मो हारीमा ओत्निएल अक्सार खबर फरहाटो लखान छे। न्यायमेर ग्रंथ 3मो हंसो 9मो हारीमा छ जूं इस्राएल्युल यहोवा देवेन विनती किदे जना यहोवा देव कालेबेर भाई छ जको कनाजेर बेटा ओत्निएलने रखवाळेर नई इस्राएलेर वासु नियम करन उंदिन रखो। यहोवा देवेरो आत्मा ओर उंप्र उतरन आयो जेर वासु ऊ इस्राएलेर उंप्र नायक वो। 40 वरस ऊ नायक वेन चलायो, जना मलक आचो रे। कालेबेर जमाई छ जको ओत्निएल अगडियारो नायक, न्यायम केवाळो, ऊ आत्माती भरान छ जको आदमी वेताणी छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, यहोशुआ ग्रंथ 15मो हंसीमा से 63 हारी छे। ये 63 हारियोमा घणो जागेउर नाम लखान छे। यूदार गोत्रमेन आयो जको जागेउर शारीउर नाम कतराईको आचो लखान छे। ये हंसीमा सेती घणो आपणेन दिकारो जको दी आदमी, एक कालेब, उज्जको ओत्निएल। यूदान आयो जको से शारे 125। ये हंसेर आखरी हारीमा देखांतो यरूशलेममा निवास किदे जको यबूसियुलने यूदा जातेवाळ भड़काये कोनी। जेर वासुज यबूसियुल आजेर दाड़े लगू यरूशलेममा यूदार जातेर वच्चेला निवास कररे छे। यहोशुआ ग्रंथ 16मो हंसीमारी ठांसेरी खबरेउन आचो सांभळो। योसेपेर बेटाउने चीटीर वडिती आयो जको हंसो यरीहो शारेर मुणागे योर्दाने ढैं छे। यरीहो शारे ढैंती बेतेलु ताणु जाताणी पड़मटार साम यपलेतियुलेर सरिहद्दु ताणु फ्यालन छे। एर सरिहद्दु समद्रे लगु छे। वते योसेपेर बेटबेटा मनस्सै, एप्राइम हंसोने पाये। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, उत्तरमेर साम छ जको जमी एप्राइम, मनस्सेने आई। लपण ये गेजुरुमा वसन छ जको कनानीलु मलकेने इंदुर साम फेरलिदे कोनी। ये अबे लगु एप्राइमीलु वच्च वसन छे। यहोशुआ ग्रंथ 15-16 हंसीउमा छ जको जमीउर हंसो, जमीन हंसो पाड़न देर खबरे इस्राएलुने कतराईको खुशी दचे। हनुज हापणो देव छ जको प्रभु हापणने स्वर्गलोकेर पवित्र मलकेने देने स्वर्गलोकेर शारेने देरो छे। स्वर्गलोकेर शार हापणोज। येसु देवेमा विश्वास रकाड़न छ जको सेने ई स्वर्गलोकेर शार छे। येसु प्रभुती भळन वो शारीमा खुशी करचे। ये हंसीउमा वत वत कालेबेर बेटा। कालेबेर नाम अटावतो आऊ करचे। कालेब कतो कोतराकन अरत। केनी कोतराकन कतो वोन जल्दी रीस आवचे। हनु बलायरो सदा केनी सदा आचो लागेनी। लपण एने असो नाम पाड़मेलेचे। कालेब यहोशुआ दोई सदा आच आदमी, देवेमा भरपूरो विश्वास रकाडन छ जकोज। इंदुर वातेमाज उंदुर विश्वासन तो बगर विश्वास कन कजको आचो मालम वचे। मत्तैर आच खबर 12मो हस्सो 36मो हारी, 37मो हारीमा येसु क्रिस्तु प्रभु को, आदमी कजको काम देनी जको हर एक वातेर कारणे नेवेर दाड़ूमा लेको केणो, तार वातेर कारणे नीतिवाळो कन केराइस, तार वातेर कारणे बेनीति कन केराइस। भाईबंदो, देवेर मोटो कृपाने गमालो मत, गमालेर छेनी। एशावु ओर मोटपणेने ओर हातेती ऊज गमालिदो, खातर किदो कोनी, जेर वासुज भावटीमा पड़गो। देव केरोचे, म याकोबेन प्रेम किदो, एशावुन छिटी किदो कन। कालेब पूरो दलेती देवेन भक्ति किजको भक्तिदार आदमी, आचो आदमी। भाईबंदो, क्रिस्तानी वाळेमा छ जको ईज पूरो दले मनेती देवेन धोकणो, वोन धोकेमा लाज करेर छेनी। जेर वासु पौलु भक्तिदार केरोचे, दिमो तिमोती पत्रिका 1मो हस्सो 12मो हारी, म मानलिदो जेने म वळकुचु कन, ऊ मने उपाय जेने आवजे वो दाड़ी लगु जतन कर सकच कन म घट मानरोचु कन केरोचे। ई मोट गवाई येसु प्रभु लेवीने देखताणी को, मार लार आजो कन को, हनु केरोज ढीलो, ऊ जनार जनाज येसु प्रभु लार गो। हनुज कालेब देवेन पूरो दलेती विश्वास किदो। लेवी येसु प्रभुर लार गो, ऊ कत गो को, वोत ई लेवी गो। हाव भाईबंदो, विश्वासमेती देवेर लार चालनो। कोतरा ओर मालिकेन सुंगन वळकाणी करलचे। आंकीर नंजरेती देखन कोनी, ओर मालकीर गंदावणो कोतरा वळकाणी करलचे। हनुज आपण येसु क्रिस्तु प्रभुर आचो सुवासेन देखन वळकाणी करलेणो, ओर लार चालनो, वोन विश्वास करनो। कोतरा ओर मालिकेने कुणस वकत आवतोई छोड़ेनी जू रचे। विश्वास भरोसा कन कजको ये दोई कालेबुमा छे। येसु प्रभुर अपोस्तुलुने ये दोई छे। जेर वासुज वो अपोस्तुलु वे। कालेबुने विश्वास भरोसा छ जेर वासुज वो खातर किजुको हेब्रोन जाग ओर साम आयो। जेर वासु देव केरोचे, जकरिया ग्रंथ 1मो हस्सो 3मो हारी, तम मार साम फरो तो म तमार साम फरुचु कन। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कालेबेर ने आपण सदा विश्वास भरोसा देवेमा रकाडन पूरो दल्ले मनेती येसु प्रभुर भक्तिमा चालू करनो। देव आपणने प्यादा किदो कतो आपण उपर वन अधिकार छे। आपण आपण वासु बंचरो कोनी। दुसरेने आपतीमा छ जेने ढाई करन आदलेणो, आचो देखणो, आपणेमा छ जे माहिती उंदेन मदद करनो। देवेमा खुशी पारजोको आपण से वेताणी, आपण पारजोको खुशीने दनियाती वांटणो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभुने मानलेन छी जको तू, ओर भक्तिमा चालरो जको तू, तार भक्तिर जीवनने दनिया देखताणी कतराईको आदमी येसु देवेर भक्तिमा आवजु रेणो। देव दिनो जको कामेन भारी नम्मकमेती करनो, देवेने महिमा आवजोको जीवनो रेणो। बाइबलेमा छ जको भक्तिदार छे, देवेर भक्तिमा नवन आयजोकोज, नवन रेजोकोज, जनाज देव उंदेन आसमान घणो आशीष दिनो। अब आपण करेरो काम कांई कतो, प्रसंग ग्रंथ 12मो हस्सो 1मो हारीमा छ जको ये वातेउन आचो सांभळो, मान दाड़ आव कोनी जेर आंगज। अब इंदुर वडिती मन खुशी छेनी कन तू केर वरस आव कोनी जेर आंगज। दाड़ो चांदेने ताराउन अंधारो कमला कोनी जेर आंगज। पाणी पड़न डगर जाव जेर पच्चे वाजळ फर हाटो आव कोनी जेर आंगज। तार बाळकेर उमरेमाज तोन पैदा किजुको देवेन हरदी लाले। फिलिप्पी पत्रिका 3मो हस्सो 14मो हारी। उंच छ जको जीवणो पायने क्रिस्तुमा देव मन बलान देरो जको इनामेन पावणो कन निशाने कन सुद्दो धांसरो चु कन पौलु भक्तिदार केरोचे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, नियंतेर बारेमा आचो रेवाळज देवेर बेटी बेटा केरावचे। वचे देवेर वातेर नई बंचेवाळज नियंतेती रचे। कनावतो हापण देवेन प्रेम करांचा को जनाज ओर लार चालन ओर वातेर नई बंचु करांचा, ओर वातेर नई चालू करांचा। क्रिस्तु येसुमा विश्वास रकाडन बंचेवाळने कुणसी सजा रेनी कन देवेर वात केरीचे। देवेर बेटी बेटा, देवेर प्रेमाने पाव करनो, दनियान व्यांटू करनो, जनाज हापण वडिती देव महिमा पाताणी कतराईको घणो आशीष दचे। आजेर वक्ते प्रे तार करार कांई वेन छे? अबे लगु तू येसु क्रिस्तु प्रभुने तारो देव कन प्रभु कन मान लिदो कोनी वतो, वोती दूर वेन बंचरो वस्तो, तोन पैदा किदो जको, ए जगमा बंचाड़रो जको, तार रखवाळो छ जको, येसु प्रभुनेस तारो देव कन मानलेताणी, ओर भक्तिमा चाल कन प्रेमाती मालम करू छूं। ए वक्त प्रे देवेरी वाते सामळे जको तमार सेर साथ सोबत देवेरो कृपा रिये। आमीन।